न्यूज़ लाइव ब्यूरो चीफ नुमान हसन लगारी की रिपोर्ट। मीरपुर खास के तालुका डिग्री में चोर दिन दिहाड़े चोरियां करने लगे, पुलिस अवाम को तहफ़्फ़ुज़ देने में नाकाम। अलाहाबाद शुगर मिल के गोट दट्टी बख्श रुस्तमाटी के रिहायशी शख्स का ऐवान सहाफत मीरवाह कोरचानी में एहतजाज। कहा नामालूम चोर महल्ले की मस्जिद से 2 बार बैटरी चोरी करके ले जा चुके। IG Sindh, DIG, SSP Mirpur Khas से इलाके में चोरियों को कंट्रोल करने का मुतालबा। मां मीर मोहम्मद रोस्तमानी बाईपास अलाहाबाद शुगर मिल के पासे में पियो ॻाल्हायां, मीरवाह कोरचानी के पासे में। छो जो असांजी आम जाम चोरी पई हले, सरेआम ॾींहुं जो पई चोरियूं हलनि। पुलिस वारा ॿिया सभु सुता विया हूंदा आहिनि, असां ग़रीबनि जी को बि तार सां नथो लहे। छाजी चोरी थी आहे? सर बैटरी मस्जिद मां चोरी पई थी, ॾींहुं ॾिठे जो 1 बजे चोरी मुंहिंजे साम्हूं थी आहे। अच्छा, ॾींहुं जो साम्हूं हमरान खे हकलनि कंदे खणी वियो बैटरी। छा थियो आहे चोर? मोटरसाइकिल ते। तव्हां छा? हिकिड़ो ई अॻियां मोटरसाइकिल ते बैटरी रखी वियो आहे। अच्छा, हिकिड़ो ॾींहुं जो? हा, ॾींहुं ॾिठे जो 1 बजे। 1 बजे ॾींहुं जो माना निकिरी वियो आहे मां खणी। निकिरी वियो। तव्हां वटि का सवारी कोन्हे हुई छा? ॿी का सवारी कोन हुई, मोटरसाइकिल मोड़ ऐं पंधु हुउसि, मूंखां हकलनि कंदे निकिरी वियो आहे। अच्छा, तव्हां हाणे छा चवणु चाहियो था? साईं, आउं ॻोठ धणी बख़्श रोस्तमाणी मीरपुर ख़ास सां चवां थो त मीर मोहम्मद रोस्तमाणी, ॻोठ धणी बख़्श रोस्तमाणी, सजादाबाद मीरवाह कोरचानी लॻे थो। डिग्री वारी पुलिस असांजी का बि सार सार लॻे। सूबेदार साहिबु आयो, असां हुनखे चयो, पोइ हुन कुझु कयो ई कोन त अञा तक़रीबन 3 ॾींहं थिया आहिनि, अञा को बि सार संभाल न पियो लहे। महिरबानी करियो SP Mirpur Khas, DIG Mirpur Khas ऐं त IG Sindh साहिबु, IG Sindh साहिबु, महिरबानी करियो इहे आम जाम चोरी जेका हले पई त इन ते थोरो कंट्रोल कयो वञे। अच्छा, काफ़ी जॻहिनि ते ॿुधण में आयो त मीरवाह में गोरचानी में बि चोरियूं थियूं आहिनि, बैटरी जूं पेटियूं थियूं आहिनि। तव्हांखे हिन बारे में का मालूमात आहे? बिल्कुलु, बैटरियूं थियनि पियूं, प्लेटूं थियनि पियूं, माल जी चोरी हले पई, मोटरसाइकिल जी चोरी आम जाम पई हले, केरु बि हिननि खे चवण वारो कोन्हे। त महिरबानी करियो जो असां सार संभाल ॾियो, न त असां पंहिंजा रोड बंदि कंदासीं, रोड एहतजाज कंदासीं। असांजी ग़रीबनि जूं बैटरियूं हर शइ पई चोरी थिए, असीं मजबूर थी रोड बंदि कंदासीं ऐं रोड बंदि करण सां त वॾो नुक़सानु थींदो। महिरबानी करियो हींअर सां जेको तव्हां सां करिणो भले करियो, ऐं न त पोइ असीं मजबूर थी रोड बंदि कंदासीं।